कहाँ जैबू बच के? आज ना बच पाइबू। बाबूजी, हमरा के बचा ली। ये डाकू हमार पीछे पड़ल बा। हमरा के बचा ली। के रहला सी लोग? ये डाकू तिलंगा के आदमी रहलन। और तू के बाड़ू? हमार नाम चंदा बा। का? चंदा? हाँ। तू चंदा बाड़ू? हाँ, हम ही वो बदनसीब लड़की बानी जेकर बाप के डाकू तिलंगा मार देहलस और हमके डाकू बनावे खातिर हमरा बचपन में ही उठा ले गए रहे। आज मौका मिलते ही हम वहाँ से भाग आई नहीं। तोरे बाप का नाम का बा? इंस्पेक्टर शक्ति सिंह। अगर तारा बाप का नाम इंस्पेक्टर शक्ति सिंह बा तो तोरा के तोहर माई का नाम भी जरूर याद रही। हाँ, हमार माई के नाम बा अंबिका। का? तू हमार बेटी चंदा बाड़ू? हाँ माँ, हम ही तोहार बेटी चंदा बानी। का सबूत बा तोहरे पास कि तू हमार बेटी बाड़ू? हम बताई नहीं ना माई, हमरा के बचपन में ही तिरंगा उठा के ले गए रहे। उहे हमरा के बताइलस कि हम अंबिका यानी राउर बेटी बानी। अगर हमरा के मालूम रहत कि तू हमरा के गला लगावे के बदले आपन मौत समझबू तो हम तिलंगा के ठिकाना छोड़ के कभी ना भागती। सुनत रहती मरते दम तक ओकर हर गाली जौन ऊ तुहार ना ले लेके वो हमके देत रहे। सहत रहती ओकर हर जुल्म, खात रहती ओकर हर ठोकर। तोहरा के का पता माई, वो हंटर हमार पीठ पे बसात रहे ये समझ के कि खाल तोहार उधेड़त बा। पूरा 20 साल तक हम वो आग में जलत रहनी जौन आगी में वो तोहरा के जलावे की चाहत रहे। एकरा बावजूद रउआ हमरा के आपन बेटी ना समझत बानी तो कोनो बात नहीं, हम जात बानी। रुक जा बेटी, तू कहीं ना जाइबू, यही रहबू हमरे पास। सुन ले रही, बहुत पढ़ल लिखल लोग कबो कबो जाहिल से भी गिरल हरकत करेलन और आज हम उहे करे जात रहनी। सामने बेटी खड़ा बाड़ी और हम एगो माई बने के बजाय एक इंस्पेक्टर जैसन अपन बेटी से सवाल करत बानी। आओ बेटी, आओ माई के गले लग जा। बहुत साल बीत गई, बेटा शायद भगवान तोहरा के हमरा से यही खातिर मिलवले रहनी कि तोहरा जरिए हमरा हमार बेटी मिल जाए।